ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। सुशासन तिहार के तहत आज मुख्यमंत्री ह कबीरधाम जिला के लोखान पंचायत के बैगा बहुल गांव कमारखोल म चौपाल लगा के ग्रामीण मन के सुनिन समस्या। पद्मश्री फूलबासन बाई यादव के अपहरण के प्रयास के मामला म राजनांदगांव पुलिस ह दू झन माईलोगिन संघरा तीन झन ला करिन गिरफ्तार। अउ छत्तीसगढ़ पुलिस ह गुमशुदा लोगन के पता लगाए बर 1 ले 30 अप्रैल तक ऑपरेशन तलाश चलाइस, जेमा 4000 ले जादा मनखे मन ला खोजे गीस। अब समाचार विस्तार ले। सुशासन तिहार के तहत आज मुख्यमंत्री विष्णुदेव साय के कबीरधाम जिला के दौरा के दूसर दिन रिहिस। ओमन ह पंडरिया के लोखान पंचायत के बैगा बहुल गांव कमारखोल म चौपाल लगा के ग्रामीण मन के समस्या सुनिन। संगे संग पीएम जनमन योजना म होए काम के निरीक्षण घलो करिन। ग्रामीण मन के मांग म मुख्यमंत्री ह कमारखोल म सामुदायिक भवन, देवसरा तक 6 किलोमीटर सड़क निर्माण, मुक्तिधाम शेड अउ महतारी सदन बनाए के घोषणा करिन। सुशासन तिहार के तहत धमतरी जिला के कुकरेल गांव म समाधान शिविर के आयोजन करे गीस, जेमा मिले 314 आवेदन म 250 ले जादा आवेदन के मौकाच म निपटारा करे गीस। राज्यपाल रमेन डेका ह आज कोंडागांव म जिला अउ विकासखंड स्तर के अधिकारी मन के बइठका लीन। बइठका म ओमन ह जल अउ पर्यावरण संरक्षण म विशेष जोर दीन। संगे संग अधिकारी मन ला आम लोगन के समस्या के गंभीरता ले समाधान करे के निर्देश दीन। बइठका म राज्यपाल ह प्रधानमंत्री आवास योजना म बनइया मकान मन म रेन हार्वेस्टिंग संरचना ला शामिल करे बर किहिन। जगदलपुर के शहीद महेंद्र कर्मा विश्वविद्यालय म चलत दू दिवसीय इनोवेशन महाकुंभ के आज संझा समापन होही। कार्यक्रम के दूसर दिन आज प्रदेश के वित्त मंत्री ओपी चौधरी एमा शामिल होइन। ए मौका म ओमन किहिन कि बस्तर क्षेत्र के समग्र विकास बर केंद्र अउ राज्य सरकार सरलग प्रयास करत हे। ओमन बताइन कि राज्य सरकार ह बजट म बस्तर के विकास बर कतकोन जरूरी प्रावधान करे हे, जेखर ले युवा मन ला रोजगार के नवा मौका मिलही। केंद्रीय अतिरिक्त सचिव अउ जल जीवन मिशन के संचालक कमल किशोर सोन ह सुकमा अउ दंतेवाड़ा जिला के दौरा करके जल जीवन मिशन के कामकाज के जानकारी लीन। ओमन ह सुकमा जिला के डोडपाल अउ फायदागुड़ा अउ दंतेवाड़ा जिला के भूसारास पहुंच के हरेक घर के नल ले पानी के आपूर्ति ला देखिन। ओमन ग्रामीण मन ले गोठबात करके पीए के पानी के बारे म घलो जानकारी लीन। एखर पहिली श्री सोन ह सुकमा म वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले प्रदेश के सबो जिला के कलेक्टर मन के बइठका लेके जल जीवन मिशन के काम के समीक्षा करिन। ओमन किहिन कि गांव मन म हर घर म साफ पीए के पानी पहुंचाना जल जीवन मिशन के पहिली लक्ष्य हे। जनगणना काम म लगे प्रगणक अउ सुपरवाइजर के सुरक्षा बर जिला जनगणना अधिकारी ह पुलिस कमिश्नर रईपुर अउ पुलिस अधीक्षक ग्रामीण ला चिट्ठी लिखिन हे, जेमा प्रगणक अउ सुपरवाइजर मन बर पुलिस सुरक्षा के मांग करे गे हे। खबर के मुताबिक, जनगणना के पहिली चरण के तहत प्रदेश म 1 मई ले मकान सूचीकरण अउ गणना के काम चलत हे। ए दौरान प्रगणक मन संग कुछ एक जगह म मारपीट के घटना होए हे। पाछू दिन एक झन कर्मचारी संग होए मारपीट के बाद शिक्षक मन के संगठन ह शिकायत करके कार्रवाई करे के मांग करे रिहिन, जेखर आधार म आरोपी के खिलाफ संबंधित थाना म एफआईआर दर्ज करे गे हे। छत्तीसगढ़ पुलिस ह गुमशुदा लोगन के पता लगाए बर 1 ले 30 अप्रैल तक ऑपरेशन तलाश चलाइस। ए अभियान म पुलिस ह 4000 ले जादा घूमे मनखे मन ला खोज डरे हे। एमा 545 लइका मन घलो शामिल हें। ऑपरेशन तलाश के दौरान विशेष रूप ले बने पुलिस टीम डहार ले संभावित जगह म तलाशी अभियान चलाए गीस। ए अभियान म 182 गुमशुदा लोगन ला महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, तेलंगाना, बिहार, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, झारखंड, तमिलनाडु अउ हिमाचल प्रदेश ले खोज के वापिस लाए गीस। उहें, बिलासपुर अउ रईपुर ले 1500 ले जादा लोगन के पता लगाए गे हवय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। छत्तीसगढ़ स्टेट मार्केटिंग कॉरपोरेशन लिमिटेड यानी सीएसएमसीएल ओवरटाइम घोटाला म आर्थिक अपराध अन्वेषण ब्यूरो, ईओडब्ल्यू ह कार्रवाई करे हे। ए मामला म मैनपावर एजेंसी के सात झन संचालक अउ प्रतिनिधि मन ला गिरफ्तार करे गे हे। जांच एजेंसी ह आरोपी मन ला विशेष अदालत म पेश करिस, जिहां ले 7 दिन के रिमांड मंजूर करे गे हे। आरोप हे कि ओवरटाइम भुगतान म अनियमितता करके सरकारी राशि के दुरुपयोग करे गीस। जांच एजेंसी ह अब आरोपी मन ले पूछताछ करके मामला ले जुड़े दूसर जानकारी जुटावत हे। पद्मश्री फूलबासन बाई यादव के अपहरण के प्रयास के मामला म राजनांदगांव पुलिस ह दू झन माईलोगिन संघरा तीन झन ला गिरफ्तार करे हे। मिले जानकारी के अनुसार, आज बिहनिया करीबन 10 बजे बेमेतरा के खुशबू साहू नाव के माईलोगिन अउ ओखर दू झन साथी मन ह फूलबासन बाई ला कोनो बहाना ले घर के बाहिर बुला के कार म बइठा लिन। एखर बाद ओमन ह फूलबासन बाई ला जबरन अपन संग ले जाय के प्रयास करिन। बताय जात हवय कि कार म बइठे एमन जइसनेच खैरागढ़ रद्दा म चिखली पुलिस चौकी के आगू पहुंचिन, त उहां पहिलीच ले गाड़ी मन के जांच करत पुलिस के टीम ह कार ला रुकवइस। अतके बखत पुलिस ह फूलबासन बाई ला चीन लिस अउ शक होय म आरोपी मन ला हिरासत म ले ले गीस। राजनांदगांव जिला के हालेकोसा गांव म आज तेंदू पत्ता तोड़े बर गे ग्रामीण मन ऊपर जंगली सुअर ह हमला कर दिस। ए घटना म आठ झन घायल हो गे हें, जेमा ले एक झन माईलोगिन के हालत गंभीर बताए जावत हे। बने इलाज बर घायल मन ला मेडिकल कॉलेज अस्पताल संघरा छुरिया अउ पाथरी के स्वास्थ्य केंद्र म भर्ती कराए गे हे। घटना के सूचना मिलते साथ वन मंडल अधिकारी आयुष जैन ह अस्पताल पहुंचिन अउ घायल मन के हालचाल जानिन। वन विभाग ह लोगन ला जंगल कोति जाए के बेरा सावधानी बरते के अपील करे हे। सक्ती जिला के छपोरा गांव म भारतीय स्टेट बैंक, एसबीआई, के फर्जी शाखा खोल के धोखाधड़ी के मामला म मालखरौदा पुलिस ह एक झन दूसर आरोपी ला गिरफ्तार करे हे। ए मामला म पहिलीच ले बैंक मैनेजर संघरा छह झन के गिरफ्तारी होए हवय। आरोपी मन ह बैंक म नौकरी लगाए के नांव म लोगन ला फर्जी नियुक्ति प्रमाण पत्र दे रिहिन। ए दौरान उंखर मन तीर ले 30-30 हजार रुपया घलो ले रिहिन। पुलिस ह आरोपी मन तीर ले कंप्यूटर, प्रिंटर संघरा दूसर कागज अउ सामान जब्त करे रिहिन। अब पेश हे मौसम के हाल। अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के कुछ एक जगह म हल्का ले मध्यम वर्षा होए के या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। मौसम विभाग के अनुसार एक ठन द्रोणिका दक्षिण मध्य प्रदेश ले छत्तीसगढ़ होवत बिहार तक बने हे। एखरे संग एक ठन उत्तर दक्षिण द्रोणिका ह दक्षिण मध्य प्रदेश ले मन्नार के खाड़ी तक फैले हे। एखर अलावा अउ कोनो कोनो प्रणाली के सक्रिय होए के सेती प्रदेश के मौसम म फरक पड़त हे। अधिकतम तापमान म 3 डिग्री सेल्सियस तक कमी होए के संभावना जताए गे हे। अब थोरकुन समाचार सार म। वन मंत्री केदार कश्यप ह आज कोंडागांव जिला म प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के तहत 38 करोड़ रुपया ले जादा के कतकोन सड़क निर्माण काम के भूमि पूजन करिन। अंबिकापुर के पीजी कॉलेज ऑडिटोरियम म आज जिला स्तरीय श्रमिक सम्मेलन के आयोजन करे गिस। ए कार्यक्रम म मुख्य अतिथि के रूप म सांसद चिंतामणि महाराज शामिल होइन। कृषि यंत्र अउ सिंचाई पंप म अनुदान बर किसान मन ह चैम्स पोर्टल के माध्यम ले ऑनलाइन आवेदन कर सकत हें। आवेदन के प्रक्रिया 7 मई ले शुरू होही। अउ धमतरी म रेत के अवैध परिवहन अउ अनियमितता के सेती अछोटा गांव के ग्रामीण मन ह आज नगरी धमतरी रद्दा म चक्काजाम करिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। सुशासन तिहार के तहत आज मुख्यमंत्री ह कबीरधाम जिला के लोखान पंचायत के बैगा बहुल गांव कमारखोल म चौपाल लगा के ग्रामीण मन के सुनिन समस्या। पद्मश्री फूलबासन बाई यादव के अपहरण के प्रयास के मामला म राजनांदगांव पुलिस ह दू झन माईलोगिन संघरा तीन झन ला करिन गिरफ्तार। अउ छत्तीसगढ़ पुलिस ह गुमशुदा लोगन के पता लगाए बर 1 ले 30 अप्रैल तक ऑपरेशन तलाश चलाइस, जेमा 4000 ले जादा मनखे मन ला खोजे गीस। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।